बे अबो अदल कर वेतराम अबेजो नेठबो बे अबो चपचुम्यूडियल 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 हिक बे के जदे बाबू करे सदबो अदल कर वेतराम अबेजो नेठबो बे अबो राजा ये तो तुझे पी या न न मुझे पी न न मुझे पी केर भी कोने अल्लाह तो बाजारी या खुदा केड़ो वक्त अचियो है तू पंहिंजे पी के न तो सुञाणी सुभाणे असां दोस्तन जो कोड़ो भरम रखंदे साजन तू एतिरो बदतमीज़ थी वई पंहिंजे पी खे नथो सुञाणी तो बाजारी अल्लाह माफ करे साजन एतिरो अंधो थी वई अखियूं खोल हू तुंहिंजो पी आ सही था चओ ही यार न आहे दुश्मन आहे जेको मां पीउ जी इज़त नथो करे उहो असांजी छा कंदो असां यारनि खे छा सुञाणींदे का ज़रूरत कान्हे तुंहिंजी यारी जी असांखे जेको न पी जी इज़त करे न मां जी करे उहो असांजी छा कंदो हलो कॾहिं बेपरवाह है इज़त बि ॾिए ऐं सिलत बि ॾिए तूं पंहिंजे भाइरनि ऐं पंहिंजे माउ पीउ जी इज़त न कई उनजो सिलो मूंखे पंहिंजो अॼु औलाद थो ॾिए सर्दी ऐं गर्मी में पंहिंजे हथ जा गिर खाराए वॾो कयोसीं अॼु उन धिकारे घरों कढी छॾियो ऐं मुंहिंजो परवरदिगार बेशक थोरो देरि आहे पर देरि न आहे अहिड़े औलाद खां माण्हू बे औलादो भलो आहे घटि मां घटि एॾी ज़िलतूं त बर्दाश्त कोन कंदासीं विच रोड ते पियो पुटुं ॾिसियूं हलियो वियो जॾहिं साजन खे बुखार थींदो हो त तूं रोअंदा हुआसीं ईअं अधु राति जो उथी अलाह खे ॿधाईंदा हुआसीं न मुंहिंजे पुट खे सिहतयाब कर अॼु उहो पुट नशे में एतिरो धुत थी ऐं असां ते हावी थी असांखे घरों कढे छॾी निहारो ॾिसो त मां बि हिकु पुट जो पीउ आहियां न पुट जो पीउ जंहिंजे लाइ मूं पीरनि ते पढ़ बासिया हुआ अॼु उहो पुट मूंखे लाडवा करे वियो आहे मीरा इन में मुंहिंजे पुट जो को बि ॾोह न आहे छो जो मूं जेको पोखियो आहे उहो ई मूंखे मिलियो आहे भाउ चेल जा संतरा हूंदा आहिनि ऐं भाॼायूं माउ जे बराबरि हूंदियूं आहिनि हाणे जंहिं औलाद पंहिंजी माउ खे धिका ॾेई घरों कढी छॾियो उहो मूं वांगुरु न हूंदो त ॿियो कीअं हूंदो हे अला मूंखे इजाज़त ॾे त मां पंहिंजा रुठल परचाए वठां मीरा मूंखे पक आहे त मुंहिंजो भाउ मूंखे माफ़ कंदो त हलो पंहिंजे भाउ खे परचायूं ऐं पंहिंजी भाॼाई खे हली परचायूं
मूंखे माफ़ कजो मूंखे माफ़ कजो मूंखे अथमदी गुनाहगार सिकंदर तो हजार जानियों मुझे कुर्बान अफसोस आहे जो मूं तो जड़े भा जो कदर न कयो बेली तोखे मां भाऊ तो बता मूंखे माफ़ कजाए हथ बदे मुझे गुनाहगार मूं तोखे माफ़ कयो मूं तोखे माफ़ कयो माफ़ कजाए तो साजन चाचा को माफी वठ गुनाहगार आहीं मां भी गुनाहगार आहियां मां चाचा जो ॾाढो गुनाहगार आहे तुम भी तो मुझे माफ करना सुबह जो भजन अगर शाम जो वापस भजन गाए मुझे माफ कर मां जी पेड़ो जन्नत आता मां ॾाढो गुनाहगार है मां पुत्र बस कर असीं सब गुनाहगार हैं सिकंदर जा असीं सब गुनाहगार हैं माफ कर चाचा मुझे माफ कर तुम भी माफ कर दे चाचा मुझे माफ कर बस माफ कर माता सभिनी ॾाढो गुनाहगार
केड़े मुंह सां मां तोखां माफ़ी वठां कर मूंखे भाॼाई माफ़ कर माफ़ी वठां अदा क्यों खोल अदा मुझे अदा क्यों खोल दिल में हम आपकी तस्वीर लिए चांद को तो आजा भी टूटी हुई तकदीर लिए है हश्र में फिर तेरे आशिक तेरी तस्वीर लिए बदलती है वही है गम वही पतझड़ वही हिजरे मुसलसल है वही है वही पतझड़ बदलती है रुते लेकिन वही है बाहरों ने गुलिस्तान को सजाया सजाया उन पत्तों से मेरा वीरान सा आंगन वही मौसम वही पतझड़ खड़ा हूँ मैं वही अब तक
वही रास्ता, वही आलम, वही पतझड़। हंसी लम्हों की सब याद